बेटा हूँ खोळ लेन आऊँ, तेरी माँ हूता है, पासा आऊँ, सा करनी पड़ी। हूँ खोळ लेन आऊँ बेटा, हाको मत करियो, तेरी माँ ठोकेला एड़ा, नगटा एड़ा तेरी माँ। ओह नो! लेन आऊँ बेटा। हूँ हगी ने आज फोन करूँ दोणी। 2 महीना होया है बुआरी ने पीर गए ने, हगी ने फोन करूँ दोणी। नंबर डाय हगी को है। हगी है घंटी जे तो है। हगी जी आज 4 दिन होया है, फोन ही को उठावे नी। की बात है? पाकुड़ी माँ हूता जे ते माऊ ने ठा पड़े कोनी। माँ, माऊ ने ठा पड़ी तो कह दे, हूँ खड़ लाई, हूँ छेक छेक जा, तो माऊ ने ठा को पड़े तो। मन ही जा फटाफट। तो कहूँ तू खड़ लेन आई, जिते फोन सर लाई, हूँ फोन आई। बेर की करूँ तो। हगी जी, राम राम। हाँ हगी जी, के को? बाजरी नाख दूं गेहूं ने, माऊ हूता है, उठ दी तो थाने हाका करी, 4 बज गया माथे सा ही करनी है, माऊ हाका करी तो थाने, ए खड़ ढोल काढ्यो पाड़ के, सरी के है पाड़ के, हाँ। ओह नो! क्यों इता आंजा कीकर बोलो, के है थारे बेटी ने मेलो को मेलो न के विचार है थारे? लाई माऊ हाका करी, मोड़ो हो गयो खासो, धाणी नी रियो, पण माऊ की सा करनी है, जू धाणी की सा करनी है, मोड़ो है। अरे मैं मेल दे मारे बेटी ने, ए ड्रेस दर्जी हिड़ी कोनी, माथे दियाली आवे, भीड़ घणी। ओह नो! अजी के कपड़ा हिड़ाना है थारे, 4 दिन होया मन फोन करती थे, फोन ही को उठाओ नी, करो नी, के कपड़ा कपड़ा करो। अरे सोलो थार माँ हाकड़ की दिन उगो ना, मत दिन आयो है साड़ी पाई के विचार है तेरे मम्मी को टाबरों। मारे घरे धंधो है हगी जी, बेटी ने मेल दो थारी ने। बात तो सही। काम तो करी, हूँ खेती आलो करूँ जिते। थे क्यों हाका करो हगी जी? रोज रोज थे फोन करो न हाका करो के मेलो, मेलो। मैं थोड़ो काती रियो हड़को कर दो हगी जी, मेल दे थारे। बोरी में को राखो न मेली जगी ने। अजी के धण नी रे, मत दिन आयो है टाबरों, साड़ी पावो तो पाई दो, नी तो नी एड़ा तंग किया है बुआलडी, ना तो धण नी रे, ना साड़ी पावे। तो हूँ मेरी मम्मी ने हेलो करना। करे तो कर दे, नी तो नी हुआ। ए मम्मी! चार ड्रेस हिड़ाऊं मेरी बेटी के, चार ड्रेस हगी जी। ओए माँ। ओ थार बात करनी थार बुआरी हुई। ए पपिया, तेरे हाऊ को फोन आयो, बेटा, बात कर। मम्मी। हाँ? माऊ के सा करनी। एक तो अण धान खादा है, ने एक अण माऊ हैंग दिन सा तो करूं बेटा, साड़ी सेकी। मोड़ो जी, धान पाणो है, नीरणो है। बेटा, वो लोटो ला सेको। हाऊ को फोन आयो बेटा। ओह नो! के को हाऊ जी? ए, हूँ थोड़ो मेरे पापा ने काती रो लराऊं, आ दिवाली बस निकल गई, हारे 8 वाली में बेगी आऊं। काती रो लराऊं मेरे। देखो नी। माँ, सा पड़ी थे, पी लो, बैठा हो जो माँ। ओ माँ, बैठा हो जो, सा पी लो, मेरे धण पाणो है, मोड़ो होवे, तो हूँ जूं धण पाण सोरो माँ, सा पी ले, इन बर्तन हाल मेली पास। पापा ने। ए बे मम्मी, मेरी हाऊ घर मोलो काम करा, घड़ी के पोटा फेंक, घड़ी के मेरे तपड़ धो, मैं को धोपन को हार जूं। सा तो लाई है दानी, मेली पी लूं दानी भाई। मोड़ी बेगी कीवी जकी सो। ओ बेटा पपिया, तेरी हाऊ को तो फोन बड़े है रा, कोई हगी है। रीत रो कोने पड़ी, हगी केंगी है। अरे फोन चालू रह गयो कि हगी हुण लियो नी है, केट। ओ हगी मन सीत रो के इया। हगी, हगी पड़गी पोने, तो पड़ी ठा सीत रो न हगी दोई बतान छोड़ूं हगड़ी। खरी जहर लेन आई कड़ी में वाली हमके पाछी आण दे दोणी पड़ी ठा। डंकर लेन तू खरी जहर जोणे आ डोकड़ी मर गई। बड़े आवे न बोले मीठी मीठी मऊसा, मऊसा, मो को खोंडन को बात खरी जहर ओढ़ बुझू मेरे पास। माथे सा पी ली। खरी घणी कीवी सा जो को पी ली, खरी जहर की।